চাকমা কক তাই আইখর কাইসা দফানি সিনিমুং সিমিয়া অব जुदा जुदा কক जुदा जुदा वानसुकमुं बाय चासाजाक बारनि काहाम गोरों नै साइ चि नै बिसिव हाफांनि बोखाक्ते रोंनगो चाकमा कक फोरोंजाक फानो तिनिनि सालबक कताल आसायसंनि बागै लाइबुमा जोंसाय तंगानो तिनि रबीन्द्र भवन पुइला हास्ते बेरनि चाकमा कक ताय आइखर सालपा आलायमा पानो ककनो साका स्नाम करते बानिया मन्त्री शान्तना चाकमा कक बरकते कुन बांथाया बसं नायकुं बाय संसाजाक पान्दाव कुबनि बिसिं चाकमा ककनि एडभाइजरी कमिटिनि चेयारमैन एमएलए सम्बुला चाकमा एसिआरटिनि दागिफां एल दारलं कक बरकते कुन बांथाया बसं नायकुंनि दागिफां आनन्दहरि जमातिया चाकमा हदनि हास्ते कारबारी शान्ति विकास चाकमा डाक्टर अतुल देबबर्मा नखबै कुबुन समो तंबाय माने पान्दाव चाकमा ककनि हामक्रायो जुदा याकुमु तंमानि बागै खरक थामनो बरम याफारजाका आबनो करे चाकमा कक रुबाय ककमा बुलाय सदर केन्न पान्दतै फियोगरिखा मन्त्री शान्तनु चाकमा नखबै कुबुनि आदंसं সে ল্যাঙ্গুয়েজ জানছে ভাষা গান আমি শিখি যাই হয় ভাষা শিখানো অত্যন্ত দরকার যে কোনো ভাষা আমার শিখানো দরকার আগে হেলে না আমি ভারতবর্ষের বাদে ভারতবর্ষের মধ্যে বিভিন্ন জাতি গোষ্ঠী বিভিন্ন সংস্কৃতি আমার আগে তো ঠিক সে যে ঘুরে আমার ত্রিপুরার যে আমার বিভিন্ন সংস্কৃতির মধ্যে আমার চাকমা সংস্কৃতি আগে সেটাতে আমার চাকমা সংস্কৃতি যদি আমি লাজাই দিও দৌড়ে দিও শিখিবার বুঝিবার যদি আমি নসেই দিও তাহলে সে জাত আগ্য জেল ভারে সেটাতে আমার এই যে চাকমা হিসেবে আমার গর্ব করা না দরকার।